जमीन जो अज तू खातेदार रही, इन्हें जमीन जा खातेदार मिट्टी में सुता पिया थई। जे चायन में जे घरन में अज तू कुशाजन जायन में घूमी रही इन्हें घरन जे रहन वारा अज सोड़ी सामी जा मेहमान बणजी विया। ओ मुजादा अज जेकरे तू हिन कुशादी धरती ते आ त इहो न विसार जाए त को तू सदाई ते हुंदे। ओ ॾियारो याद कर जॾहिं तू बिने सोड़ी सामी में कारी कोठड़ी में इन मिट्टीअ जो मेहमान वञी थींदे। भली 100 एकड़नि जो ज़मींदार हुजी, भली 1000 एकड़नि जो ज़मींदार हुजी, भली कड़ियन जा कड़ियन जो मालिक हुजी, भली वक्त जो हाकिम बणजी वजी, पर याद रख जेड़ो गरीब के कफन मिलंदो तेड़ो तोखे भी कफन उही मिलंदो। जेड़ी बगज जमीन गरीब मिस्कीन के मिलंदी तोखे भी ओड़ी मिट्टी दे अंदर। हाणे वनी दिस गरीब भी सुता पिया हन, अमीर भी सुता पिया हन, हुक्मरान भी मिट्टी में सुता पिया हन। वनी निहार त को फर्क न रहियो, सब कब्र जे मिट्टी जे हवाले थी विया। ओ बेटे वाला अज न त सुभाणे, सुभाणे न त परीह इन्हें मिट्टी जो मेहमान तू भी थियण वारो ही। ओ पखी परदेसी अड़ा सिगो करे उड़न जी, ओ पखी परदेसी अड़ा सिगो करे उड़न जी। वाई चो विसारई वतन ते वरण जी, काडे तू जमारू काडे तू जमारू छदे व्या पाना, ओ छदे व्या पाना। पखी परदेसी अड़ा दा वेठायूं डाणा, करे माल पूरी चुगी वठ के दाना। पखी परदेसी अड़ा ओ मुंहिंजा अज़ीज़ भाउ, उहो ॾियारो ईंदो जॾहिं हर शइ खां तूं लादावा थी वेंदे। उहो वक़्तु ईंदो या न? हाँ, पर अहिड़ो मुछ के वकड़ चाड़ियूं वेठो हींजणो तोखे मरणो ई कोन्हे। हाँ, कॾहिं भोल में भी तोखे मौत याद न आयो, पर यार मुझे सुने हबीब फरमायो आ त हर रात में हर ॾींहं में कब्र सॾु कंदी आ। कब्र पुकारींदी आ, ओ फलाना पुट फलाने जा, मां ऊंदाहियुन जो घर आया पाण सां अमलन जी रोशनी खणियो अचजा। मां अकेलाई जो घर आया पाण सां को अमलन सालन जो साथी खणियो अचजाए। मां नांगन बलाउन विछुन जो घर आया पाण सां गॾु को त्रिया को अमलन वारो खणियो अचजा। ओ कब्र रोज़ तोखे पई थी पुकारे, कब्र रोज़ तोखे पई थी पुकारे। ओ विञा वेठे पंजो रब विसारे, या कम नहीं दई जैसा दिल तो लाती दुनिया दम गुजर थई दाले छायाती। ओ करी जे की अज कर पो मता थई
ममाती दुनिया दम गुजर थई अले छा हयाती ओ वडे शान वारा दिलावर मरी विया हद सतन जा कबर मंझे गरीबिया वहे रोज अजल जी दुनिया मंझ काती दुनिया दम गुजर थई अले छायाती जो सल्लल्लाहु अलैहि या रब जो कुरान से फरमाया अय्युहल इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम। चो ना सुभान अल्लाह। अल्लाह जो सदवा मालिक करीम को पुकारे फरमाए या अय्युहल इंसान ए इंसान मा गर्रक बिरब्बिकल करीम तोखे केड़ी शे पंजे करीम रब का मगरूर करे छयो केड़ी शे तोखे गाफिल बनायो आ पंजे करीम रब जो दर छडे नो थई केड़ी शे तोखे मगरूर हठीलो बनायो आ अल्लज़ी खलकक फसव्वाक फअदलक जे रब तोखे पैदा कयो वो तोखे सहेलिए कयई तुझा उज़वा बराबर बनाई अख अख जेड़ी कन्न कन्न जेड़ो चप चप जेड़ो मुझे रब करीम टंगू बई बराबर बनायूं हथ बई बराबर बनाया आंगरू हथ जो हिक जेतिरियूं बनायूं फअदलक तोखे सहेलिए बनाई जेकॾहिं हिकिड़ी टंग वॾी ॿी नंढी करे आ तूं मंडकाईंदो वतीया हिकिड़ी अख रोशन थी बेनूर करे हा त काणो बणियो वतीया जे ॿई अखियूं बेनूर करे हा त अंधो बणियो वतीया जे पेर तुंहिंजा माज़ूर करे हा त मंडो बणियो वतीया फअदलक रब तो ते कर्म कयो जो तोखे उज़वा सब सोना सहेलिए बराबर जोड़े ठाहे किए ठाहे हुवल्लज़ी युसव्विरुकुम फिल अरहाम कैफ यशा मां चीचल जे रहम जे अंदर अमड़ जे पेट जे अंदर तुझे सूरत जा चित्र मु रब ही चित्रिया आहिनि। सुभान अल्लाह। पानी जे फुड़े के रब कीअं सूरत जो जोड़ी आ अखियूं रखायई वरी अखियुनि में ॾिसण जी कुवत रखायई ठायई वरी कन्नन में ॿुधण जी सलाहियत रखयई ज़बान ठायई वरी ज़बान में ॻाल्हाइण जी कुवत ॾिनई या ज़बान चम जो टुकड़ो ठायई पर इने के चखण जो ज़ाइके जे महसूस करण जी हिस इने में रखायई जेॾी महिल ॿोड़ खाई ख़बर पवंदी आ त चहरो आ फिको आ खटाण खटी आ माखी मिठी आ खटाण जी मिठाण जी चहराण जी इने में सलाहियत ज़बान में रखायई अल्लाह अल्लाह दिल ॾिनई दिल में पंपिंग जी सलाहियत रखायई सारे जिस्म जो ख़राब रत छिकींदी आ वरी फिल्टर कंदी आ साफ़ कंदी आ वरी सॼे जिस्म के साफ़ रत सप्लाई कंदी आ तू निंड पियो हूंदो आ पर दिल तुंहिंजी धक धक करे हलंदी आ पई रात ॾींहुं या नौकरियाणी तुंहिंजी नौकरी ॾींदी आ जेकॾहिं हिकिड़े घड़ी जे लाइ तुंहिंजी दिल बंदि थी वञे हरकते कल्ब
कल्ब बंद थी वने तोखे हार्ट अटैक थी वने उन घड़ी तू मौत जो शिकार बनजी वनी। अरे या दिल तुझी नौकरियाणी आ जेका बिना पघार जे रात दी तुझी खिदमत करे रही आ। फिर तुझी खिदमत में जिगर जेरा बुक्यूं तुझी खिदमत में फअदलक रब तो फरमाए तो निहार मूं रब कीअं तुझे उज़वन के जोड़े ठाए सगूं ऐं सलाहियतूं रखे मूं रब तोखे कहिड़ी सुहिणी सूरत सां नवाज़े छॾियो आहे। रब जो थोरो कन न आहे कन न। हिकिड़ो दोस्त मूंखे वठी वियो अस्पताल में चई मरीज़ आहे हली दुआ घुरो वियासीं हिकिड़ी मिशन में बंदि पियो हुजे। छा मिशन में बंदि पियो हुजे चई हिन जी दिलि जेका आहे सवा सही कम नथी करे हाणे हिन मिशन में रखियो अथऊं हिकिड़े कलाक जो लख रुपया था वठनि पैसे जे सां वटि का कमी कान्हे का पर हाणे दुआ घुरो त इहो असांजो वॾो इहो सही चङो भलो थिए। हाणे हिकिड़े कलाक जो लख रुपया पर सॼी ज़िंदगी आ दिल पाणे पे हली कॾहिं रब तो लख रुपया वरितो आहे। रब जो थोरो कर न आहे रब जी नेमत या न। हो मुंहिंजा प्री प्यारा रोज़ी नहीं सुबह जो थी त नाश्तो ॾेई